रायपुर में प्रजापिता ब्रह्मा कुमारी संस्थान के परिसर शांति सरोवर म आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत राज्य के जम्मो विधायक और दूसर जनप्रतिनिधि मन बर ब्रह्म भोजन के आयोजन करे गिस। ये आयोजन हर साल करे जाथे। आज के कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ब्रह्मा कुमारी बहन मन के ब्रह्म भोजन के कार्यक्रम म आके ओमन ला हमेशा बहुत गर्व के अनुभव होथे। वहीं विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि शांति सरोवर म आके हमला हमेशा शांति के अनुभव होथे। ये कार्यक्रम म नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत समेत कैबिनेट मंत्री और जम्मो विधायक मन आज ब्रह्म भोजन म शामिल होइन और किहिन कि माउंट आबू के जोन कार्यक्रम होवइया हे, ओहमा प्रदेश के विधायक और मंत्री मन अनिवार्य रूप से शामिल होही। ये मौका म प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के बहिनी मन मुख्यमंत्री समेत जम्मो विधायक मन ला माउंट आबू में घाव फेर मिलके स्वागत करे के आश्वासन दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।